अरे तोर पापा हवन ढेर दिन पर बाहर से आइल बड़न। चुप ले तरो जा तनी हम मामा से कह देवी। ए सुन चल मिठाई किन दे। ना हम मिठाई ना खाएम, हमरा घर में से भागो भागा माइंगे के भागा भाग की ना। तो हाय गाइस, रोरा लोग कैसन बनी। हम अपना वीडियो के अंदर एक बहुत अच्छा एप्लीकेशन लेके आइल बनी एल्लो, जवना में रोरा लोग 1 रुपया से लेके 5 लाख तक लोन ले सकतनी। लोन लेवे के प्रक्रिया बावे या तो आधार कार्ड पैन कार्ड से रोरा लोग लोन ले सकतनी। रोरा आसानी से जांच कर सकतनी कि कौन कंपनी हमरा से ज्यादा सूद लेता, कौन कंपनी हमरा से कम। ये एप्लीकेशन के लिंक हम डिस्क्रिप्शन में डाल देले बनी, रोरा वहां से भी डाउनलोड कर सकतनी या प्ले स्टोर पर जाके एल्लो एप्लीकेशन सर्च कीजिए, वहां से भी आ जाई। रोरा डाउनलोड करी और लोन के फायदा उठाई, सोलह भी उठाई। ते तो हर साल परीक्षा में स्पेल्ड होली, लेकिन हाई के ते हो गइल बा, ई बात हमरा समझ में नहीं आवत। जान कर भैया की नहीं भइल बा, हम चीट से लिखत रहनिया आ देखनिया कि डीएमओ आ गइल नु तो चीटवा एकरा के धरा देनिया या नो स्पेल्ड हो गइल। बाहरा ना जाए भाड़ा भेजो घरे आए, खाना में ना तनिको स्वाद आवता। ए पापा मोली माई तोर याद आवता, ते हमरा के छोड़ के चल गइली। पापा हम अकेले बाड़ो। अरे बाप रे, देह में दर्द हो गइल बा यार। चल दवाई किन दे तनी। एक बुरी रहे ना दे, हमार तो मेहरारू बिया कि ये खाली को हम तो देह दाब दी। छोड़ ना कि नहीं दवाई, चल घरे। ओए केने बाड़ू हो? तनी देह में दर्द हो गइल बा। देह में दर्द हो गइल बा तो दवाई किन के ना खा लेला। मारेम एकरा को मारेम, हट वालो कि ना हम मारेम। का भइल बा? भौजीए नु हई ना हम रंग लगा के भागे के चोहनी आई तई काहे हमरा के पकड़ के रंग लगइले सिया। मारे बेकरा के हम मारेम मारेम। का भइल बा रे कि कहां जात री? जाते नहीं थाना में रिपोर्ट लिखावे, हमर इज्जत लूट ले बालू। के कइले बा रे? इस्लाम में भौजी कइले बड़ी। हम गइनी रंग लगावे नु तो हमरा के पकड़ के चुमा ले लिया। आई देख लो नया पहन ले बनी। आए हम